से बोला शिव शंकर भगवान की म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। सखी बेचेला सैया फूलवाना देव घर के मेला में। सखी बेचेला सैया फूलवाना देव घर के मेला में। डर लागे हेरान जाए एहे सखी हो, डर लागे हेरान जाए उ हमारा रहे अकेला सखी बेचेला सैया फूलवाना देव घर के मेला में। सखी बेचेला सैया फूलवाना देव घर के मेला में। गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो शिवहर। भर सावन रहे सखी देव घर में जाई के 2 रुपया 4 रुपया लागे कमाई के। भर सावन रहे सखी देव घर में जाई के 2 रुपया 4 रुपया लगेला कमाई के। अरे जाले न बाहर कमाए ए सखी हो, अरे जाले न बाहर कमाए खाली रहते लवेला सखी बेचेला सैया फूलवाना देव घर के मेला में। सखी बेचेला सैया फूलवाना देव घर के मेला में। म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। ऐसे जे करी त कैसे चली परिवार हो। लइके के बुद्धि बाटे सैया के हमार हो। सब क्या करी ऐसे जे करी त कैसे चली परिवार हो। लइके के बुद्धि बाटे पिया के हमार हो। आगे सहनी दिलीप बाबू साहेब सखी हो। आगे विवेक विकास सराज हमक डाले झमेला सखी बेचेला सैया फूलवाना देव घर के मेला में। सखी बेचेला सैया फूलवाना देव घर के मेला में। गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो